ते जाती मिल के सांप। तो राम राम, जय जोहार। और हमन हरन गांव देहात के संगवारी हो। और आज जाथन खेत, काबर कि पांच इतवार पूरा हो गए, तो गांव के खेत मन में चीला चढ़ाना रहिथे, नारियल फोड़ना रहिथे। तो चलो संगवारी चलथन। और वही तरफ सतभैया मैया है, तो जय सतभैया मैया के जय भी करबो। और साथे साथ चलथन अब हमन हा खेत, और खेत में संगवारी हो चीला वीला चढ़ाथन। तो चलो ब्लॉग में बने रहो। ये देखो संगवारी हो, अब हमन जाथन खेत। हमर खेत तीरेच में है, ज़्यादा देर टाइम नहीं लगे। हमर भाई घलोक जात हे। चल राम राम कर दे। जय। बोलना जी। जय जोहार संगवारी हो, हमन जावत हन खेत एते हूम जग देवे बर। आज हरे चीला तिहार। चीला तिहार नो हरे, इतवार हरे। इतवार। हाँ, आज हरे इतवार। ऐसे गांव देहात में मानथे कि हरेली के बाद पांच इतवार यानी कि गांव बांधथे। तो गांव बंधई आजकल शहर में भी नंदा गे हे, साथ ही साथ गांव मन में भी नंदावत हे। तो बैगा गुनिया मन गांव बांधथे और ओकर बाद हरेली तिहार मानथन। तब तक कूड़ा करकट जैसे गोबर कचरा हे गाय के, ओला नहीं करन, और जैसे साग भाजी बनाथन ओकर कचरा जो निकलथे ओला घर के बाहर नहीं फेंकन और पानी नहीं भरन। तो आजकल तो घरों घर नल हो गए, तो नियम सब नंदा गे हे। साथे साथ हम धोबी और बैगा समाज और नाऊ समाज मन सब घर मांगे ल जाथे हरेली के समय। ओकर पास जैसे ही गांव बंधाथे 5 दिन तक, माने पांच इतवार रविवार, ओला हमन ह नेंग के रूप में मानथन। और गांव के दीवार मन में गाय के गोबर से चित्रकला करे जाथे। ओला का कथे कमेंट करके बताहू, लेकिन हमन जावत हन खेत। तो जेमे ट्रैक्टर ह सटक गे रिहिसे, काबर बहुत बड़े, बहुत ज्यादा गड्ढा हे, तो एला का करिस हे मशीन द्वारा, जो साग भाजी बोए वाला मशीन आथे ओमे, और पूरा झटका लगे हे यहू तरफ वहू तरफ झटका वाले, काबर बहुत गाय हे यहाँ, आबादी गाय ज्यादा हे। जब गाय ह जनमथे तो सब कोई लेके जाथे, वैसे ओला कोई छुए नहीं, तो बहुत ज्यादा सारा आगू आगू जाथे। सब खेत तैयार हो गए, अब पूजा हो गए सबके। हमू मन जाथन एती एती, ए तरफ ले जाबो, ए तरफ एती ले जाबो त जल्दी पहुंचबो। अउ हमन खेत जावत हन चीला चढ़ाए बर। चीला कार चघाथे कमेंट करके बताहू। अगर गांव देहात के हो त आप मन ला जरूर पता होही, अउ नहीं होहू त पता नहीं संगवारी, आप मन ला पता है कि नहीं। हम मन ला पता तो नहीं है, ऐसे हमर दादा मन अउ ओकर पिताजी मन चढ़ावे त उतना पता है। ते जाती में के सांप। 10वीं। 10वीं में? हाँ। पास हो जाबे दई? हाँ। तू आतू डीपी सब डला चुके हे और मस्त ऊंचा हो गए हे। और ये पतला चावल हे, त ये हो जाथे फिक्स 90 दिन में कंप्लीट हो जाथे, लेकिन हमर तरफ पानी की वजह से दिक्कत होथे तो 100। अउ अभी पूजा उजा करे बर आहन, अउ पांच इतवार पूरा हो जाथे त पता नहीं, ऐसे तो पूजा पाठ हमर, अभी बातचीत करबो, पूछबो ये काबर करे जाथे। ऐसे महू आज तक नहीं पूछ पाए हूँ कि काबर करथे, लेकिन आथन हर साल मिही आथो, 4-5 साल से मोला आत हो गए। और हमर दादा जब गुजरे तब से तो मिही आत हूँ। तो पता नहीं संगवारी हो, एला काबर करथे, आज महू जानना चाहूँ, महू 4-5 साल आज पूछथों कि इतवार के चीला काबर चढ़ाए जाथे, पांच इतवार ला काबर मानथे। तो अभी पूजा शुरू करथन। देख सकते हो संगवारी, मोर भाई ह अभी ये दे अगरबत्ती जलात हे, पूजा उजा करत हूँ हम देही, फिर चीला उला चघाबो। अब संगवारी हो, मैं कर चुके हूँ, अब मोर भाई करत हे। अउ ऐसे हमन एती बर कौन से देवता हे ओकर नाम से, तो हमन तो लक्ष्मी मैया के नाम से देथन, धरती माता के नाम से, अउ बाकी तो हमन ला नहीं पता है। बाकी एमे रक्षा करइया हमर दूल्हा दे। फोड़ जल्दी फोड़, ए, ईटा अच्छा फूट गे, मोला पता रहिस। चल, हो गे, हो गे, हो गे, फूट गे का? वो आगी में डाल दे। सर, ओकर संग में नरियल ला फेंक, काकर मन बर, जतना भी जीव जंतु हे, सब खाओ, सब प्रसादी पाओ, ऐसे कर नरियर प्रसाद खाबो, तब जाबो। बहुत गर्मी लगत मोला, अउ संगवारी हो चक्कर लगे ल धर ले रहिसे। गर्मी बहुत तेज है अभी, पानी नहीं गिरत है अभी 5-6 दिन से ज्यादा हो गए, एक हफ्ता ज्यादा हो गए। अभी एला खाबो तब जाबो। का का खाबो? हमन खाबो चीला, हे हमर छत्तीसगढ़ी सबसे बड़े प्रसाद के रूप में होथे। हमर देवता मन में भी एकरे भोग लगथे और ये चीला खाए बगैर हमर मन के नवा पानी नी होए, होली में भी, सब में हमर देवता मन में चढ़थे। अउ प्रसादी हमर छत्तीसगढ़ के व्यंजन ए ह। और जरूरी है कि चावल से ही हर चीज उत्पन्न होथे, तो एक भेंट, एक खुशी ये देना चाहिए और भेंट करना चाहिए और खाना चाहिए। चीला के अलग-अलग टेस्ट है, आप मन घलो खात हो, कमेंट करके बताओ। अरे हो, चीला रोटी खावत हन, आप मन ला भी खाना हो, कमेंट करके बताहू। अउ अभी चीला खात हन, मीठा चीला रथे संगवारी, गुड़ वाला, अउ कोनो कोनो खार वाला घलोक चघाथे, नमक वाला। हमन हा मीठा वाला चघाथन, त मीठा वाला चीला खात हन। ओकर संग में कच्चा खुरहोरी, यानी कि नारियल, ओला खाबे तो बहुत टेस्ट रथे और मजा भी आथे। काबर दोनों जब मिलथे तब दोनों मीठापन अच्छा लगथे। घर जावत हन, प्रसाद चढ़ाए के बाद अभी घर जाबो, अउ खाबो पीबो।